टूरी देख देख के। देखत रहो, 10-10 रुपया दूहूं मैं, जादू दिखाथों तुमन ला। देखत रहो, गायब करके दिखात हूँ। ये, ये, ये। भैया, यहाँ भट्ठी कहाँ नहीं दिखत हे गा? भट्ठी? तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर यूट्यूब चैनल में आप सबो झन ला स्वागत हे संगवारी हो। तो मैं आज आप मन ला बताहूँ संगवारी हो अमलेश नागेश के कहानी, जेमे शुरू से लेके पूरा अंतिम तक पूरा सफर ला बताहूँ कैसे करिस हे। तो हमर चैनल में जोन भी हमर चैनल में नया हो तो हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर कर देहू, ताकि आप मन ला ऐसे वीडियो कंटेंट मिलत रही। तो चलो वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो। तो संगवारी हो, अमलेश नागेश आप मन ला सब झन ला पता भी होही कि अतना कॉमेडी अच्छा बनाथे संगवारी हो कि सब झन ला हंसाथे, गुदगुदाथे, अउ बहुत ही अच्छा अच्छा कॉमेडियन वीडियो बना के डालथे, जेमे संगवारी हो मैं बता देथों एखर कहानी ला। तो ये गरियाबंद जिला के कामराज छोटा सा गांव हे, वहाँ एखर जन्म होए संगवारी हो। अउ अभी वहाँ ही रहिथे गाँव में, कामराज गाँव में रहिथे। अउ आप मन ला एखर ये घर देखात हों, एखर घर हरे संगवारी हो। अउ एखर पिताजी फोटोग्राफर करे संगवारी हो। अउ एखर पढ़ाई बीए फाइनल ईयर तक हो चुके हे अमलेश नागेश के। अउ ये शादीशुदा हरे संगवारी हो अमलेश नागेश, जेमा एखर वाइफ ये हरे अउ एखर बच्चा ही संगवारी, देख सकते हो एखर बच्चा ला। अउ एखर घर में माँ, पापा अउ एक बहन हे संगवारी हो। अउ ये सबसे पहले स्टूडियो में काम करत रहे अमलेश नागेश ह, जेमे यहीं से एखर दुनिया एक्टिंग चालू होथे संगवारी हो। एक्टिंग के दुनिया से स्टार्टिंग करथे, जेमे सबसे पहले ये अपन यूट्यूब चैनल ओपन करथे, जेमे जोहार छत्तीसगढ़ के नाम से खोलथे। लेकिन कुछ कारणवश ये चैनल बंद हो जाथे, जेमे अच्छा खासा सब्सक्राइबर रहिथे 95,000 के आसपास, फिर भी बंद हो जाथे संगवारी हो कुछ कारण सेती। ओखर बाद एक अउ नया चैनल ओपन करथे संगवारी हो, सीजी की वाइन, जेन अभी तक चलत हे संगवारी हो, अउ एमा 2 मिलियन सब्सक्राइबर होने ही वाला हे। अउ यहाँ से फिर एखर एक नया दुनिया चालू होथे हीरो के किरदार में संगवारी हो, अउ अच्छा खासा अपन हीरो के स्टार्टिंग करथे, जेमे सबसे शुरू में मूवी रहिथे एखर ले शुरू होगे मया के कहानी। अउ अगर एखर इनकम के बात करें संगवारी हो, तो एक महीना में 1 लाख से भी ज़्यादा अर्निंग कर लेथे महीना में। तो आप मन ला ये अमलेश नागेश के कहानी कैसे लगी संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। तो आप मन ला मिलथन नेक्स्ट वीडियो में। अउ जोन भी हमर चैनल में नया हो संगवारी हो, तो हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर कर देहू। तो आप मन ला मिलथन नेक्स्ट वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद।